पुदर सिद्धी इनी नमा सैंडविच मलपुना तुका भले फ्रेंड्स तुका एक पूरा दादा थिंग्स नीड पुडो मलपरे ब्रेड बोडू चटनी बोडू बटर बोडू सॉस बोडू बका उप्पु बोडू अड्डे बका नमक बोडू तेक्कारे नीरुली बटाटे बका टोमेटो नमस्कार यार फर्स्ट चटनी पाडवे इंक चटनी इष्ट मस्त कार यार सॉस पाडवे यार फर्स्ट नीरुली पाडवे यार बक्का तेक्कडी पाडवे यानिते नीरुली पाडवे यानिते टोमेटो पाडवे यानिते बटाटे पाडवे यानिते तेक्कारे पाडवे मेरा फेवरेट बटाटा मस्त इष्ट यान मस्त पाडवे यानला तुले यान ऐसे बटर पाड़ी है चलो यान नमो पाडुगा ಒತ್ತಲೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ನೆ ಅಜನ ಒಂದು ತಿತ್ತು ಪೂರುಂಡು ಓ ಇದು ಸಿಂಪಲ್ ಅಂಡ್ ಚಲೋ ಟೇಸ್ಟ್ ಮಾಡ್ತದೆ ವಾವ್ ಇದು ಸೂಪರ್ ಮಸ್ತ್ ಟೇಸ್ಟ್ ಉಂಟು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಅವರ್ ವಿಡಿಯೋ. ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಆಯ್ತಾ?